लक्ष्मी कुमारी मेदिनिया सिजिलजगामा ये ललित ललितुमान सिजिलजगामा हम्बंदुर मानवाले विश्रामनाथ उपस्थायिका एसएल चंद्रा मेदिनिया विरिजुविला वैद्य केजी निमल प्रदीप ललितुमान वैद्य मध्यस्थाने सिजिलजगामा बेल व्यापारिक व्यक्ति दयानंद ललितुमान सिजिलजगामा ये आधुनिक बेल व्यापारिक परिषद कड़े इधर गुलसिंह फायर हाउस आयतन अधिपति प्रियांत महात्मा प्रधान अट्टी पात्र पांडांसल एवं तुषार बेकरी असल पात्र बेलिमार दांसल आदरणीय पेरिस्विसिंग अद दिनहरी नमस्कार विशाल पेरिसा सासम मानव दांसल राशिया ओबवेलवे सुंदर रात्रि पुराण में तोरण नरम में ಒಬ್ಬರ ಪುಳುವಾಕ ಮತ್ತು ಬೆಲವನ ಕಾರ್ಯನ ದಾಂಸಾಲ ರಾಶಿಯ ಸಹಭಾಗಿ ವೆನ್ನಡ ಈ ದಾಂಸಾಲದ ಲಬಾದ ಪೇಶಾದರ ಇರುವ ದಾಂಸಾಲ ಅಪಗೆ ಹೆಚ್ಚೆ ನಿರಂತಿ ಮಹಾತ್ಮ್ಯ ಕವಿ ಮೀರಾಲ ಮಹಾತ್ಮ್ಯ ಮಹಾತ್ಮ ಯತಂದಲ ಡ್ರೈ ಫಿಶ್ ವ್ಯಾಪಾರಿಕೋ वाईजी लक्मारी एलागे मा जीएम दयानंद याने ये आदरणीय आय सिंह तमाम खाड़ी इधर भी पावतो लबनमा पान काउंसिल गुणसिंह टायर और शायद माम पानन वांसेगे गुण शमरन उदुमो पुसंपन पवादन समगामीव सीताराम अरमतुली में आस्था वेदी ओपेवेल दुलक्षण वरद सीताराम अरमतुली गेनेल नबन दासरी उतरन राजाय लक्ष्य संख्यात विधि गुबुलवली एका लोकमत तोरण